बैठल बा। का नाम है तहार? अंकुश। अंकुश राजा? अंकुश राजभर। अंकुश ड्राइवर? अंकुश राजभर। अच्छा राजभर हो। तनी खड़ा हो कबो। आहा वाह तनी सीधा हो। अरे हमरा तरफ देखो ना रे पगला। हाँ अच्छा ये बताओ शादी विवाह करे के विचार बा? लइका शर्माता मतलब बा हाँ में ना में हाँ और हाँ में ना छुपल रहेला। सही बतावा बियाह शादी करे के बा? हाँ। एक मिनट लड़कियों की देखले बड़ा? हाँ। कहाँ बड़ी? ना ए लड़का तहरा से बियाह करी हो? एक बार और बोला कैसे बियाह करबा? नैना से। अच्छा एक मिनट आप केकरा से प्यार करबा? जिया से। अच्छा बियाह तू नैना से करबा अब प्यार तू जिया से करबा? ऐसा नहीं होखी। ऐसे ने लइका जाके गावेले कि सब होखे हुनर में हरारू चाही सुनर कि भोला पूजी राउर को चाही चंदा चकोर मांगिला बड़ा चुनो कि सब होखे हुनर में हरारू चाही सुनो। देखे ना आजकल के लड़के सही बात फॉरवर्ड है। आउ एगो दूगो निशा दीदी जोरे बड़े सन उ तेज बड़े आई तो उन लोगों से तेज बड़े। डांस करे आवेला? अरे शर्माओ नहीं बता दो डांस। अच्छा नैना जी डांस करेंगी तो करोगे ना डांस साथ में? ठीक है। अच्छा सुनो अंकुश हाय तनी गमछिया उतार के गटैया में अरे पगला। अच्छा उनकर मांग के लोला है का? फेंक दूर कदे ले ला अपन गमछी। सुनो डांस करना। पुदीना गाना सुने हो कि नहीं? तनी सुना दो एक बार। अरे हम गावत केने बालू हमार ललिया आई बानी तोहरा गलिया देखो ना यारावा के कैसो भइल बालिया बड़ता बेचैनिया दादा मुश्किल भइल जीना ले लो पुदीना। अच्छा अब एकरा आगे हम बता दी लेकिन हम बताए तो तनी डांस करके बताए के पड़े ना अपन मर्द लगे आवा तू अपन लवर लगे आवा हैं ई लवर लगे आवा अपने लवर अपने मर्द लवर लगे आवा कि ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना ले ला पुदीना आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमर गलिया देखना यारवा के कैसन भइल बहलिया बढ़ता बेचैनी ये दादा मुश्किल भइल बा जीना जी ले लो पुदीना। बाप रे बाप हे भगवान। अच्छा मम्मी आइल बड़ी? हाँ। अखिया मार के कहे हाँ? अरे हर देख के बताऊ कैमरा लगल बा। मम्मी आइल बड़ी? हाँ। कहाँ बड़ी मम्मी? झूठ मत बोली मम्मी कहाँ बड़ी? होने वाली होने अरे लड़का के माई कहने बड़ी हो? ये सब तो बाबूजी बैठल बड़े। माई कहने बड़ी? माई सही बताओ मम्मी आई है कि नहीं यहाँ पे? ना। पापा ना। मम्मी पापा कहाँ बड़े? घरे। ते ना एनिया का करते रे? ते यार डांस से खेल बड़े आउ जो दूसरा डांस होतो तब पागला। अच्छा भैया आइल बड़े? भैया के भी तू ले आइल बड़े आउ अकेले छोड़ देले बड़े? चल बढ़िया बा बाकी बड़ा समझदार लड़का हो। तनी एक बार ताली बजा दी ताकि डांस कर ले झूम के। ले ला पुदीना ले ला तू जान हबू
आगे एकरा आगे गाओ। निकला ना निकला गौरी निकला बालवा। ए अंजलि चाचा कि ते अंकुश भाई कि तू पॉइंट ऊपर कला आ कि तू गाना गा लो। अब ठीक बा देख ला और कुछ कमी बेसी होता सब ठीक बा। अरे तनी हौला करके बताओ मित्र सुदामा। देखो हो गई चलो अब गावा निकला ना निकला ना निकला गौरी निकला ना निकला गौरी निकला ना बालवा। ए अपन मेहरारू जोरे डांस करी है मेहरारू है नहीं आओ ना मेहरारू आओ। अरे आओ ना तनी अपना मेहरारू के हाथ पकड़ के तनी दोनों हाथों पकड़ के ला न मौसी नहीं की मेहरारू। अरे महाराज अब कहाँ पीछे पिछले जमाने में आप हैं मौसी घरे बड़ी दोनों हाथ पकड़ के। ए रिसियाइल बड़ी हो तारा से कदम मान जा मान जाओ मान जा हाथों पकड़ो। अब तनी डांस को के हाथवा तनी निमन से पकड़ो। हायू हाथ हाँ नीचे घुटना बैठो बैठो। अब जौन कहो तन कहिया कि सुना सुनो हमसे बियाह करबू हमसे बियाह करबू। खिसिया गईली हो कि लइका तहके में हरारू कहता आ तारा भैया के साड़ू कहता। का पता रे का बेटा ठंडी लग रहा है। अच्छा इनकरा के देख के करंट लगाता। देखो यही पे देखा बड़ा नीमन गाना कि सेट मारेली बबो करंट मारेली। सेट मारेली बबो करंट मारेली। ई लड़की हिया हाई बहुत जवानी करंट मारेली। ई लड़की हिया हाई वोल्टेज वाली करंट मारेली। निकला ना निकला जल्दी निकला बाहर बाहो। निकला ना निकला जल्दी निकला बाहर बाहो। मिले खातिर गागिल तोहर गाँव के ला भरवा हो। गागिल तोहर गाँव के ला भरवा हो। मिले खातिर गागिल तोहर देला पुदीना देला ऐसे नहीं लइके आज अंकुश बड़े मंच पे एगो अंकुश जी के गाना भी एगो बड़ा हिट भइल बा। बताई कौन हमके दुल्हन बनला ना तो दोसर लेके जाई। हमके दुल्हन बनला ना तो दोसर लेके जाई। ई जवानिया के मजा कोनो दोसर उठाई। ई जवानिया के मजा कोनो दोसर उठाई। हमरा पीछे हमरा पीछे ए कि हमरा पीछे पड़ल बाड़े हमर जीजा जी के भाई। तोरा पीछे जीजा जी के बहिन न पड़ी है तो भाई कहाँ से पड़ गई कि हमरा पीछे पड़ल बाड़े हमार जीजा जी के भाई। हमर जीजा जी के बहिन बड़ा माइंडेड बड़ा टैलेंटेड लड़का है। उनका पैसा ना तरह के है जन नाल बजा बता चाचा जी हो वाह वाह कि हमरा पीछे पड़ल बाड़े हमर जीजा जी के भाई। हमके दुल्हन बनाला ना ता दोसर लेके जाई। डांस आता है, डांस। अब सुनो सोचा तानी पर हम बाबा सोचा तानी पर हम बाबा जोट से कर तारा मवते हमारा नीना नवा ना तो
ऐसा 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 कइला है ना अब करी है ठीक बा चलो कि सोचता नहीं बरम बाबा जोट से करा समनवा ए समनवा नहीं सनमवा रुको रुको सनमवा अब गाओ ऐसे ऐसे करके कपार पीट के गाना हाँ चल सोचता नहीं बरम बाबा जोट के इन सनवा से हमारा मिलाना वायला एगो रितेश बाबा के गाना हिट भइल रहे इन्हीं के ऊपर लाबरी रे लाबरी लाबरी रे लाबरी लाबरी रे लाबरी लिहले नदी हले जनाई देले सबरी लिहले नदी हले जनाई देले सबरी कि लाबरी सुंदर लगा तेरी नहीं नैना जी लेकिन अब हम तनी से डांस सोचे तनी सीख लिए बेरा लाबरी रे लाबरी लाबरी